रजौरी जिले दी छात्रा आसेआ 12मीं क्लास च फर्स्ट पोजीशन लैने दे परैंत 10मीं दे नतीजें च बी लड़कियें बाजी मारी ऐ। अव्वल आने आह्ली छात्रा दे माता-पिता बड़े खुश न ते उ'नेंगी अपनी बेटी उप्पर नाज ऐ। कुड़ियां इस बारी फिर मुड़ें कोलू अग्गें निकली आइयां न ते अजकल दी जेह्ड़ी कुड़ियां न, ओह् मुड़ें कोलू घट्ट निं हैन और मुड़ें कोलू बी अच्छा रिजल्ट दित्ता उ'नें। मोस्टली जिन्ने बी रिजल्ट निकले न ते उत्थै अधिकतर कुड़ियें ने ही टॉप कीता ऐ। ते में सारी कुड़ियें दे पेरेंट्स गी मुबारकबाद दिन्नी आं, इं'दे टीचर्स गी मुबारकबाद दिन्नी आं कि जि'नें, मतलब कि बच्चें दी इन्नी मेह्नत कराई ऐ, बच्चें आपे बी बड़ी, कुड़ियें आपे बी बड़ी मेह्नत कीती ऐ। मैं बच्चियें की और बच्चें ने पेरेंट्स की मुबारकबाद देना, नाल ही इक एडमिनिस्ट्रेशन की अपील करना कि बच्चियां जेह्ड़ियां ने साढ़ियां, उन्हां दी हौसला अफजाई करने दी होर जरूरत ऐ, उन्हां गी एक्सपोजर देने दी होर जरूरत ऐ। एह् नहीं, खासकर साढ़े भद्रवाह कैंपस च हफ्ता भर चलने आह्ला फैकल्टी डेवलपमेंट प्रोग्राम संपन्न होई गेआ ऐ। मिनिस्ट्री ऑफ इलैक्ट्रॉनिक्स ते इंफॉर्मेशन टैक्नोलॉजी आसेआ प्रायोजित कार्यक्रम दा आयोजन कंप्यूटर साइंस डिपार्टमेंट ते IT आसेआ भद्रवाह कैंपस च आयोजित कीता गेआ हा। भद्रवाह कैंपस दे लल दैद ऑडिटोरियम विच आयोजित समापन समारोह दी अध्यक्षता कैंपस दे रेक्टर प्रोफेसर अनिल के रैना ते वर्कशाप दे चीफ पैट्रन प्रोफेसर ललित सेन होरें कीती। बक्ख-बक्ख यूनिवर्सिटियें दे 70 शिक्षा विशेषज्ञें ते रिसर्च स्कॉलरें हिस्सा लैता। इंडियन इंस्टीट्यूट ऑफ टैक्नोलॉजी रुड़की दे सैह्योग कन्नै चलाए गेदे वर्कशाप च नमीं टैक्नोलॉजी गी अपनाने उप्पर जोर पाया गेआ। मेंढर च ट्रैफिक पुलिस ने कार्रवाई करदे होई गलत ढंगै कन्नै पार्क कीती गेदी गड्डियें गी क्रेन कन्नै लिफ्ट करियै इ'नें गड्डियें मूजब सड़क उप्पर लग्गे दे जाम कोला लोकें दी खलासी कराई। ट्रैफिक पुलिस दी इस कार्रवाई दा मेंढर दे लोकें ते दुकानदारें स्वागत कीता ऐ। कठुआ जिले दे ग्रां तिड़वा दे लोकें दा इक प्रतिनिधिमंडल डीसी कठुआ दे दफ्तर पुज्जा। प्रतिनिधिमंडल दी अगुवाई करा'रदे ग्रां दे सरपंच ध्यान सिंह होरें ग्रां दे लोकें दी समस्याएं बारै डीसी गी दसदे होई आखेआ जे उ'नेंगी पीने आह्ले पानी दी स्हूलत नेईं ऐ ते पीएमजीएसवाई दे तैह्त बना'रदी सड़क दा कम्म अद्ध मझाटे पेदा ऐ। डीसी कठुआ होरें उ'नेंगी भरोसा दोआया जे तौले गै उं'दी समस्याएं दा नबेड़ा कीता जाग। में अपने ग्रां दे लोकें गी लेइयै इक डैपुटेशन जेह्ड़ा डीसी साहब गी पेश कीता। साढ़े ग्रां च पानी दी बड़ी समस्या ऐ, पानी बिल्कुल निं ऐ, कोई वाटर सप्लाई निं ऐ पीएचई दी तरफा। साढ़ा ग्रां जेह्ड़ा ऐ, जिला हैडक्वार्टर कोला कोई 15 जां 20 किलोमीटर दूर ऐ, इतने दूर ऐ, इतने कोला ज़्यादा निं ऐ, लेकिन पानी दी समस्या साढ़ी बनी दी ऐ, रोड दी समस्या साढ़ी बनी दी ऐ। रोड जेह्ड़ा ऐ, ओह् इक काजवे बना करदा पीएमजीएसवाई डिपार्टमेंट दे बिच, ते उस काजवे दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् रुके दा पेदा, कोई 6 म्हीने दा लेइयै बिल्कुल ओह्दी स्लैब पानी ही, सिर्फ स्लैब पाने दा कम्म हा, लेकिन ठेकेदार जेह्ड़ा साढ़ा, ओह् चली गेदा उत्थुआं दा। साढ़े पिंड च पानी दा कोई समस्या जेह्ड़ी ओह् हल निं होई। बड़े कोई 6-7 साल दी गल्ल ऐ, इक ट्यूबवैल बनेआ हा लोअर त्रिडो वास्तै थल्लै कैंटै, ओह्दा जेह्ड़ा पानी जेह्ड़ा लोअर त्रिडो आंदा हा, ओह्दियां 2 साल होएआ पाइपां शाइपां सारियां रुढ़ी गेइयां। मुड़ियै ओह् ना किसै मैह्कमे ने जोड़ियां, ना कुछ कीता, ते ओह् पानी सप्लाई जेह्ड़ी अज्ज तक बंद ऐ। उधमपुर जिले दे नौजवानें गी स्वरोजगार पासै आकर्शत करने ताईं भौर पालन मैह्कमे आसेआ नौजवानें गी सब्सिडी देइयै बी फार्मिंग करने लेई प्रेरत कीता जा'रदा ऐ। जिले दे कमलडंगा ग्रां दे नौजवान ने भौर पालन दा 5 ब'रें पैह्ले कम्म शुरू कीता हा। 30 बक्से थमां शुरू कीते गेदे कम्मा च बाद्धा होइयै हून सुनील शर्मा कोल भौर दे 150 बक्से न। मखीर बेचियै उंदी सालाना आमदन 1.5 लक्ख रपेऽ तोड़ी पुज्जी ऐ। भौर पालन मैह्कमे मूजब उधमपुर जिले च पिछले ब'रें दरान 41 भौर पालन सैंटरें थमां 350 क्विंटल मखीर दी पैदावार कीती गेई ऐ। इसदे मूजब फी परिवार गी सालाना 1.5 शा 5 लक्ख रपेऽ दी आमदनी होई ऐ। इत्थै में अपना सैंटर लाए दा प्राइवेट, ते में 4-5 साल होई गे कम्म करदे, और में अपना कम्म खोह्ल्ला दा, अपना बिजनेस। में गौरमैंट कोला पेटियां लेइयां, गौरमैंट ने ट्रेनिंग दित्ती ही, ते गौरमैंट कोला, उ'नें पैह्लें मिगी ट्रेनिंग दित्ती, फ्ही में अपनी उं'दे कोला पेटियां लेइयां सब्सिडी दे उप्पर। में पैह्लें 30 पेटियें कोला कम्म स्टार्ट कीता हा, अज्ज दे डेट च मेरे कोल कोई 150 पेटी ऐ। ते एह्दे करियै में अपना कम्म खोह्ल्ला दा, एह्दा शैह्द दा ठीक ठीक कम्म, जित्थै मतलब कि जरूरत, कदें इद्धर आई जन्ने अस, कदें पंजाब चली जन्ने, कदें राजस्थान चली जन्ने, जित्थै जरूरत पेई, जित्थै फ्लावरिंग होऐ, जित्थै क्रॉप कड्ढनी होऐ, अस उस एरिये चली जन्ने। ते जेह्ड़े अनएम्प्लॉयमेंट बंदे, सारे कम्म गी करन। अच्छा, बहुत अच्छा कम्म ऐ, अपना कम्म ऐ, ना कोई जमीन दी जरूरत ऐ, ना कोई पैसा ज़्यादा लाने दी जरूरत ऐ। कम से कम 30 पेटी कोला स्टार्ट करन 30 पेटी कोला स्टार्ट करन ते 100 पेटी, 150, 200 पेटी तक लेई जान, ते कि ओह् अपने पैरें उप्पर आपूं खड़े होई सकदे। साढ़ा शैह्द उधमपुर च जेह्ड़ा सुलाई दा शैह्द ऐ, इक क्वालिटी दा शैह्द मन्नेआ गेदा, ओह् व्हाइट कलर दा होंदा ते ओह्दा रेट 250 टू 300 रपेआ किलो ओह् बिकदा। एल्ले तक साढ़े कोल पिछले साल कोई 350 क्विंटल साढ़े डिस्ट्रिक्ट दी प्रोडक्शन होई ते जेह्ड़े ग्रोअर न साढ़े, एह्दे च 41 फैमिलियां जेह्ड़ियां न इंगेज न। 30 पेटियें कोला स्टार्ट होए, अज्ज उं'दे कोल 500-500 पेटी ऐ। दिक्खो, एह्दे च घर बेहियै इक कम्म ऐ, तुस एह्दे च कोई जगह निं चाहिदी, साढ़े कोल आन, ट्रेनिंग लैन ते एह् कम्म रोजगार दी तरह अपना।